त जय जोहार संगवारी हो, मोर नाम हरे विजय निषाद अउ आज हमन आए हन डोकरी दई करा कि कोरोना का हरे, कि कोरोना का हरे ओला पूछे बा। त चला यार, वीडियो के लास्ट तक बने रहिहा। त पूछथन डोकरी दई, ले डोकरी दई बता, कोरोना का हरे? दई भरी कता के का रे? अरे कोरोना का हे तेला बता ना थो, कोरोना, कोरोना। ओकरे जमाना में का कोरोना हे दाऊ? ओइला तो मैं तोला पूछत हूँ, मोला पूछथे कोरोना का हे, तो ओइला ते बता कोरोना का हे? कोरोना आवत हे ते वही कोरोना हे। अरे ते कहना का चाहत हस? हमर जमाना में नहीं रहिस। का? नहीं रहिस? त अभी होथे ते काय? सब लोग के अपन अपन पैसा खाए के तरीका खराब हो। ओसने काबा करही कोई हवो? ते जानत हस का? नरेंद्र मोदी का। कोन ला? तोला? तैं ओकर करा जाके का करबे? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। ऐसा का कर दिस तोला त तोला मारा का? कोरोना, कोरोना कहत हे। आई, कोरोना तोरे सही थोरे दिखथे वो, त तोला कोरोना, कोरोना कही। मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? जाके वैक्सीन लगवा। ये वीडियो ला बस इकरा तक खत्म करत हन यार। ये वीडियो के मकसद सिर्फ और सिर्फ ये रहिसे कि जो मन अफवाह उड़ाथे कि वैक्सीन लगवाए ले ये होथे, वो होथे, ऐसा होथे, वैसा होथे, त ये सब गलत यार, ये सिर्फ अफवाह है। वैक्सीन ही एक ठा ऐसा चीज है जेला हमन कोरोना ले मुक्त हो सकत हन, हमर भारत ला कोरोना मुक्त करा सकत हन। त सब कोई बेहिचक होके वैक्सीन लगवावा, कोई ला कुछ नहीं होए। त उम्मीद है कि सब कोई लगवइहा। धन्यवाद वीडियो लास्ट तक देखे बा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।